सारंगा, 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 सारंगा। कनिहा टूट गे तइसे लग। अबे ओमन कहाँ चल दिस बे? अरे दादा रे मोर गोड़। अबे आओ ना बे। अबे आवत हों ना बे। ए, आवत हों मैं, हाँ। अरे बाप रे, अब्बड़ दूर ले गिरेन बा। बड़ा ऊपर ले गिरेन रे। हाँ यार, बड़ा ऊपर ले गिरे हैं। हाँ, संगवारी हो, आप मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। त संगवारी हो, आज के जोन वीडियो रही, हमन आप मन ला देखाबो पूरा कोर्रा के नजारा। देखना चाहहू ना? हाँ जी। त बिल्कुल संगवारी हो, हमन अभी ऊपर ले अभी गिरे हन नीचे में, अउ गोड़ हाथ ह बिकट पिरावत हे। त संगवारी हो, अब हमन ह सब्बो नजारा ला आप मन ला दिखाबो। संगवारी हो, एती ला देख सकत हो, ये हरे कोर्रा के पुल, मतलब एला कुरिया पुल के नाम से जाने जाथे। अउ संगवारी हो, ए डहान ला भी देख सकत हो, एती ला भी आप मन देख सकत हो संगवारी हो, कितना जबरदस्त बनाए गए हे संगवारी हो। तो ये हरे पुल, अब हमन आप मन ला देखाबो आगे के नजारा ला। तो चलो संगवारी हो, अभी हमन जाबो, चलो हमर मन के साथ। संगवारी हो, हमन ह आज आप मन ला दिखाबो पूरा हमर गांव के नजारा ला। तो चलो बने रहो हमर मन के साथ म। त संगवारी हो, हमन ह पहुंच गे हवन जिला सहकारी हॉस्पिटल म। जी हाँ संगवारी हो, अब देख सकत हो एकर नजारा ला। संगवारी हो, हमन ह पहुंच गे हवन ग्राम पंचायत कोर्रा म। संगवारी हो, पंचायत के नजारा ला आप मन देख सकत हो, कितना प्यारा यहाँ बनाए गे हे। अब संगवारी हो, हमन जावत हन अटल चौक, बाजार चौक, कोर्रा। जी हाँ संगवारी हो, एती मन ला आप देख सकत हो, पूरा दुकान लगे हे। ए हरे अटल चौक संगवारी हो, अउ हमन इही कर ले मुड़बो। ए डहार हावे पूरा बाजार चौक के पूरा दुकान मन ह लगे हावे। तो संगवारी हो, पूरा देख सकत हो कितना मस्त। अभी का है, रोड बनत हे ना, तेकर वजह से इतना ये सब चीज दिखत हे संगवारी हो। एती ला देख सकत हो, पूरा के पूरा दुकान ह लगे हावे। और ये हरे यशवंत के पान ठेला, दुर्गा पान पैलेस। अब संगवारी हो, हमन ह अब यहीं से नीचे उतरबो, जो है बाजार अंदर पड़थे। यहाँ हटरी में हटरी भी लगथे और बाजार भी लगथे, मतलब बहुत बड़े बाजार हावे संगवारी हो, एला देख सकत हो। संगवारी हो, अब हमन पहुंचे हमर गांव के बालाजी मंदिर में। आओ, चलते बाजार में चले। ए हरे संगवारी हो, हमन पहुंच गए हन बालाजी मंदिर में। अउ ए डहान ला आप देख सकत हो, मंदिर बना है नया, बहुत जबरदस्त हवे। त संगवारी हो, अभी हमन ह आप मन ल मंदिर के दर्शन कराए हावन। अब चलबो हमन ह हमर गांव के तरिया पार म, त तरिया के नजारा ला आप मन ल हमन दिखाबो। ए हरे बेकरी दुकान, बैठे हे हमर मिलन। त संगवारी हो, देख सकत हो एती शंकर भगवान के नजारा ला, मस्त हवे। और ए हरे हमर गांव के तरिया। संगवारी हो, ये हमर गांव के बहुत पुराना तरिया हरे, बूढ़ा तरिया के नाम से जाने जाथे। अब संगवारी हो, हमन ह घुसत हन गली म। संगवारी हो, ए हरे मेन गली, जेन ह बाजार चौक से पूरा इर्रा की ओर जावत हे। तो संगवारी हो, हमन घुस गए हन गली म, अउ ए डहान भी देख सकत हो, एती भी पूरा दुकान लगे हावे। ए हरे जिला सहकारी हॉस्पिटल आयुर्वेदिक वाला, अउ ये हरे वेल्डिंग दुकान। संगवारी हो, ए डहान ले भी देख सकत हो, एक ठो गली भी गे हवे, अउ ये हरे मेन गली। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे सरपंच के घर, और यहाँ ले हमन ह सीधा सीधा जाबो। ए करा अभी ये दिखत हे यशवंत के घर, जेन ह हमर यूट्यूब म काम करथे। संगवारी हो, एक ती ल देख सकत हो, दित्या सिलाई सेंटर भी लिखाए हुए हे। है ना। और यहाँ से संगवारी हो एती ले भी भाटापारा जाथे और हमन ह जावत हन अभी सीधा रास्ता म। अब आ गे हन संगवारी हमन ह रामायण चौक म। ए हरे रामायण चौक, यहाँ पे रामायण होवत हे। संगवारी हो, ए डहार ले एक छोटे से गली और गे हावे। संगवारी हो, एला बोलथे आजाद चौक। बाकी अभी हमन ह अउ दिखाबो आप मन ला। अभी हमन ह जावत हन सीधा, अउ अभी आने वाला है संगवारी यहाँ पे। संगवारी हो, ये हरे गांधी चौक। तो संगवारी हो, आप मन ला हमन ह अउ दिखाबो ओती ले आए के बाद। काबर संगवारी हो, ए कर हावे महावीर के मंदिर। तो संगवारी हो, ये महावीर के मंदिर हरे। तो संगवारी हो, ये हरे महावीर के मंदिर और यहाँ अभी लगे हवे ताला, काबर ये ह मंगलवार के ही खोले जाथे और यहाँ हर मंगलवार के जस होथे। संगवारी हो, अब आ गेन हमन इर्रापारा, एला बोलथे इर्रापारा। अब यहीं से हमन ह कटत हन, काबर ये ती गे हे शीतला के मंदिर म। तो संगवारी हो, अब आ गेन हमन ह शीतला के मंदिर। ये हमर गांव के शीतला मंदिर हरे। तो संगवारी हो, अब हमन जाबो अगले नजारा के पास। तो चलो। संगवारी हो, एती ला देख सकत हो, एक ठो और तालाब हवे। ये ह हवे संगवारी हो, छोटे तालाब, एला छोटे तालाब के नाम से जाने जाथे। ये ह उत्तीपारा म हावे। अब अभी संगवारी हो, ए डहान ला देख सकत हो, दो ठो रास्ता हवे, जेमे हमन ह उत्तीपारा म जावत हन। ये हरे उत्तीपारा के गली। तो अब आ गे हन संगवारी, एला बोलथे गांधी चौक, बनिया चौक। संगवारी हो, एकर गौरा चौरा हरे। और संगवारी हो, ए डहान ला देख सकत हो, पूरा ओ साइड भी गली गे हे, और हमन यही रास्ता ले अभी गे हावन, ठीक है। अब हमन ह एती ला देख सकत हो संगवारी हो, एती रास्ता ले आए हावन, जेन कार खड़े हावे। और ए डहान ला देख सकत हो संगवारी हो, ए हरे गौरा चौरा, और एकर भी रावण माढ़े जाथे। संगवारी हो, देख सकत हो, एला बोले जाथे आजाद चौक। संगवारी हो, एती ला देख सकत हो, एकर जो अभी हमन ह कुछ टाइम पहले इही डहान ले, इही रास्ता ले हमन ह गे हावन। एती ला देख सकत हो संगवारी हो, ओ डहार एक ठो गली गे हावे, ए हरे मंच, कला मंच, और ए हरे ब्यूटी पार्लर। संगवारी हो, हमन ह जात हन भाटापारा म। संगवारी हो, ए डहान ले जाथे भाटापारा के रास्ता, और ओ जो दिखत हे सफेद कलर म, ओ हरे समरसता भवन, और संगवारी हो, ए हरे आंगनबाड़ी। संगवारी हो, हमर गांव म दो ठो आंगनबाड़ी हावे, ए ह दूसरा नंबर के आंगनबाड़ी हरे। और संगवारी हो, ए डहान ले जेन देखत हो आप मन ह, यहाँ से संगवारी हो, ये भाटापारा हरे, और हमन ह इही गली ले घुसबो। तो संगवारी हो, देख सकत हो, एती के गली ले हमन ह घुसत हन अंदर म। तो ये भाटापारा के गली ला आप मन देख सकत हो। एकर बाद आही संगवारी हो, संगवारी हो, ए हरे गायत्री प्रज्ञा मंडल। संगवारी हो, यहाँ गायत्री माँ के पूजा करे जाथे। और ये है संगवारी हो खेल मैदान, जेला आप मन देख सकत हो। ये हरे कोर्रा के खेल मैदान, जहाँ क्रिकेट भी खेलथे, फुटबॉल भी खेले जाथे। संगवारी हो, ये हरे स्कूल के ग्राउंड। संगवारी हो, ये हरे साहू सदन, यहाँ साहू समाज के बैठक, सारा चीज होथे संगवारी हो। अब देख सकत हो, ये हरे पहला वाला आंगनबाड़ी, जेन ह बहुत पुराना हरे संगवारी हो। अब संगवारी हो, देख सकत हो, ये हरे स्टेट बैंक कोर्रा के। और संगवारी हो, अभी हमन जावत हन बाजार चौक, बाजार पारा म। संगवारी हो, ए डहान ले देख सकत हो, एती हमन रास्ता से जावत हन मेन रोड से, जेन ह हंचलपुर जाए के रोड म हवे। और अब हमन आ गेन संगवारी ये बाजार पारा म। ये हरे तिरंगा झंडा यहाँ पे लहराए जाथे। और संगवारी हो, एती ले देख सकत हो, यादव फैमिली ये डहान रहिथे। संगवारी हो, ये हमन चौक में होके रिकॉर्डिंग करत हन। और ये डहान ला देख सकत हो संगवारी हो, दोनों साइड से गली हावे, एती भी सीधा म गली हावे। और त संगवारी हो, अभी हमन आ गे हन पेट्रोल टंकी में, जे ह अंचलपुर अउ कोर्रा के बीच में लगे हवे।